नमस्कार प्यारे दोस्तों, आज हम आपको बताएँगे कि कैसे नीलकमल सिंह का एक प्यारा-सा होली गीत जो कि टीज़र आ गया है और गाने का नाम है कि देवरा होली में मले साबुन। तो समझ लें कि जो नीलकमल सिंह के टीज़र जौन आ गइल बा गाना क, इ सारेगामा भोजपुरी चैनल से आए वाला है। इसमें टीज़र रिलीज़ कइल गइल ह। फुल गाना तोलन के 2-4 दिन के बाद चाहे 1-2 दिन के अंदर मिल सकत ह। अभी तो फिलहाल टीज़र चलत ह, तो टीज़र से तोलन देख के समझ जालोन कि इ टाइटल का जौन नाम एल्बम का जौन नाम ह देवरा होली में मले साबुन। जौन देवरा उ सरवा बा कि उ का ना करी लेकिन होली में देखेला में साबुन मलत ह, तो ओके मले जालोन। अब जहिया गाना आई तहिया पता चली का होत बा। ना त तोलन के बता दें कि गाना में जे काम करत बा उ नीलकमल सिंह हवन अउरी नीलम गिरी हईं। तो कैसे वीडियो के शूटिंग भी बहुत अच्छा एकदम दिखावल गइल बा। काहीं मजेदार एकदम गर्दा उड़त बा। होली का सीजन चढ़ गइल ह, तो रंग भी निकलत बा रंग भी फेंकात इहाँ-उहाँ। तो अइसे ही गाना क जौन बोल बा इहे बा कि देवरा होली में कुछ करत ह, तो कर डालोन। बाकी ये गाना आई तो सुन लिया लोन। मिलत ही अगला वीडियो में अइसने कोनो अपडेट लेके। तब तक खातिर बाय बाय। अपन काम धंधा जाके करे लागोन और होली का बहुत-बहुत अभी होली ना आइल लेकिन होली के गाना सुने लागोन तले ठीक बा।